के बात है? तू बावला हो रहा है के? छोड़ हाथ। बावला के हो था? के है यो, मैं के देखण लाग रही हूँ? के देखे, जो दिखे वो देखण लाग रही है, हाथ पकड़ राख्या था, जाओ थी पड़ जाती भाई। हाँ, स्लिप हो गया था मेरा पैर उरे। के देखण लाग रही हूँ मैं? आप मेरे हस्बैंड हो या इसके हो, जो हाथ पकड़े डोलण लाग रहे हो? के बात है, इब लिखवा के दूं के या बात भी तेरा खसम सूं? तन्ने ब्याह कर लिया, तेरा ही सूं, या तो भाभी लाग गया, शर्म क्यों कर ली, के बोलण लाग रही है? प्रिया। हाँ जी। घी काढ़ के न साइड करा ना। लाइट चली गई थी बीच में, फिर मैं किमें और काम लाग गई, इब कर दूंगी। हाथ भी दे रखे हैं, राई तो काढ़ लिया। हाथ तक कितना टाइम खुंडा है, और थामने बेरा है, पहला तो थोड़ा बहुत काम माँ करवा दिया करती, इब तो माँ का वो सहारा भी कोनी। क्योंकि इब के हो गया? के बेरा, विक्की की सगाई बाद उससे गैल्या बातां लागी रह है, ना तो मेरे तै ढंग तै बोलती, मन्ने माँ का रवैया किमें बदला बदला सा लागे है। बावली होगी तू, अरे तो बात नहीं करे। बात तो कर ले, पहला थोड़ा बहुत काम भी करवा दिया करती, और काम निपटे पाछे मेरे धोरे बैठा करती, बतलाया करती, पर इब तो किसी चीज का सुख कोनी। कितना काम सै, ये चार रोटी सै, बर्तन भांडे हैं, उनमें माँ लग गई है। और फिर बतलाण दे, छोटी बहू है, बता तेरे के दिक्कत है? फिर मैं भी तो बहू ही हूँ ना, मैं कित अड़ोसिया पड़ोसिया धोरे जाके बैठती, किमें सुख दुख की कहूँ ना, तो वे माँ तै ही कहा करूँ। कोई बात ना, किमें बात में छोटी मोटी बात सै, होंदी रहे, कर ले काम, मैं खेत में जाऊँ एक बार। ठीक। एक तो खेत में गया, एक का ठिकाणा है कोन्या, कड़ै जा रहा है। हाँ भाई, इस फोन में बड़्या सारा दिन है, कम तै कम नू तो सोच ले, तेरा ब्याह तेरे सिर पै आ रहा और तू हांडै गलियां में किते किते। तो बाबू, ब्याह ही तो आ रहा है, जाऊं भी नहीं के बाहर? अरे काम भी तो घणे सैं, कार्ड बांटने, टेंट आला कहने, हलवाई करणा, वो भी मैं कर रहा हूँ सारे, मेरे सिम के सारे काम है। भाई के करण लाग रहा है? भाई खेत में गया, तन्ने खेत में जाके तू देखा कोन्या। तो भाई दे आता बाबू, बाकी मैं दे आऊंगा, बचेंगे वे। ओ खेत में जा, कार्ड बांटे, तू के काम आओगा भाई? समझदार हो रहा सै, समझानी पड़ेगी सारी बात बेटा। तो मैं बांट आऊंगा बाबू, और बता। तो काम भाई कर ले भाई, सिर पै आ रहा है ब्याह, तन्ने बेरा सै। टेंट आले भिजवा दिए रुपये? भिजवा दिए, तेरे भरोसे की काम रहे के? बेचारा वो कह था, बोले, मैं दे आऊंगा बाबू, वो पानी लगावा खेत में जाके। पानी फेर लाग जाता बाबू, रोज का काम सै ये तो। अरे ये तन्ने बेरा न पड़े करके न लोगां ने क्यों बो दी, अपने अपने रह रे सैं ओड़ै। ठीक सै बाबू, तन्ने तो खेत दिखे अर भाई दिखे सै, मेरे तै तो कोई मतलब कोनी। मेरा तू भी दिखे सै, मैं तो जिबे तेरे तै कहूँ सूं। अब मेरा काम आता है तो मेरा कोई भी काम हो ना, उससे मैं तमनु कहता खुद कर ले, खुद कर ले। कोड कुंगर हो रहा सै, खेत में जाके तन्ने कदे कोनी देख्या सै किमी भी। बाबू, मन्ने कोनी खेत में जाने की जरूरत। भाई ने मेरे तै कह रखी है, जब तक मैं हूं ना अपना आप संभाल लूंगा, तू अपने खेल कूद इतने। भाई तो बावला हो रहा है, तू भी कर लिया कर किमे भाई खेत में जाके काम है। हैं? वा लाल ताड़ी आओगी ना, जिब तू आप बगलेगा, इतना तन्ने म्हारी छाती चढ़नी सै। तो बाबू वा होगी, वा के मेरे तै नू खेत में जा, वा अपना काम संभालेगी, मन्ने उससे के मतलब इस चीज में? मतलब है, सारा हो जाएगा, पाछे लिया मत आऊं। आओगी जब देख ले बाबू, ये तो बच रहे हैं दिन 8-10, टेंशन ना ले। वो कार्ड बांटिया ठीक सै, छोरियां के जाया, और उन तो भाड़ा भी दिया ही आण जाण का। अरे उस गोज में धरे सैं, तन्ने बेरा कोन्या, सारा बेरा, जा। पैसे मांगे सै। ठीक सै बेटी, ब्याह की तैयारी कर ले आपने। हाँ ठीक सै, सुथरी ढाल कर लिए, लेणा देणा जो भी सै अपना, ठीक सै। अच्छा बेटी, धरूं सूं, काटूं हूँ मैं फोन ना। ना माँ, और बतला ले, मैं के कहूँ तेरे तै फोन काट दे। के बात बेटा? के बात माँ, तन्ने खुद ने नी बेरा? तू एक मिनट भी मेरे धोरे ना बैठती, एक मिनट भी ना पूछती मैं ठीक सूं के नी, घर का के काम करना है के नी। बहुत बदल गई माँ तू तो एकदम। ब्याह की बतलान लाग रही हूँ, हैं? इसमें के बात होगी बेटा? उसके घर के हैं ब्याह की संभालन ने, तू अपने घर की संभाल ले। फोन आ गया तो मैंने कर लिया बेटा, के बात सै फिर? अच्छा माँ, दिन में एक का फोन होया करे, नू कोनी देखा जब उड़े फोन मिलाए बैठी रह तू। बेटा, बहम की कोई दवाई हो है? काम कर ले अपना। हाँ माँ, मेरा तो बहम है, ठीक है तू। मैं नू सोचूं हूँ, फोन पर बात करण तै यो ढंग चाल रहा है, ब्याह पाछे तो बेरा ना के होगा। माए। हाँ भाई। के मीटिंग बिठा रखी सवेरे पहले? ये धो दिए भाभी कोट। भाई, बहू का फोन आ रहा था छोटड़ी का, बातचीत करा थे। बाबू नू कह कार्ड दिया, एक बार बेबे के जाया। हाँ, जाया, पैसे ले जा। ना, पैसे दे दे, पैसे के कई दिन टंग रहे होंगे जेब में, ले ले। हाँ, भाभी, तो एक तो मेरे कपड़े काढ दे जा। ले। बैठी ना रह, खड़ी हो ले। रुपये दे दे, चल गए। हाँ, ले कोई बेरन के। तू पागल हो रहा है के? क्या हो गया? कपड़े निकाल दिए, जा, नहा ले जल्दी से। देख किस तरह शर्माण लाग रही है, हद होगी भाई। ठीक हूँ, इब ना शर्मा तू ले, ये हरकत ठीक कोनी, तेरा ब्याह होण आला है इब। फिर? काल नै ना भारी पड़ जाएंगी, जवाब देणे मुश्किल हो जाएंगे। के भारी पड़ जाएंगे, के बात करण लाग रही है इब तै? ठीक तो कहूँ, बन्नो भी आवैगी इब, समझा? तो बन्नो आवैगी तो ब्याह कौन करवावै? ओहो, तो ब्याह तो करना जरूरी था ना, पर मैं न्यू कहूँ, इब अपनी इन हरकतां पर कंट्रोल कर ले। किसी बात करे है प्रिया, इन हरकतां पर कंट्रोल कर ले, क्यों कर ले? मैं ना तन्नै ठीक समझा रही हूँ, घर उजाड़न आली राह ना करे। इब ती कोन सोची ये बात तन्नै, इब घर उजाड़न आली दिखगी तन्नै? इब ती कोई देखण आला ना था, ना कोई इतना समझण आला था और ना कोई बोलणिया था। तो इब कौन बोल रहा भाई? इब बोलण आली आ जाएगी। तो मंगाओ कौन है बोलण आली? जब तो फोटो देख देख कर होती, हाँ, ना या सही कोनी, ना या सही कोनी माँ। के करूँ तो, मजबूरी है, एक बार तो लेनी पड़ेगी। एक बार भी न्यू कोनी कही, माँ जो घर ना रही है, सही है। चुप हो जा, किसी बेहूदी बात करे है। अच्छा। जा वे कपड़े काढ दिए, न्हा ले। क्यों भाजण की लाग रही तेरे? तू हाथ नै छोड़ दे, और गेट नै क्यां तै बंद करके आया है? तो गेट तो बंद रखना पड़े है। माँ बाहर ही बैठी हॉल में। तो फिर क्या हो गया? न्यू तो बाबू बाहर नै गया ही भाई, इसी बात करण लाग रही है यार। देवता, तेरे तै कोन जीत सकती मैं। दो चार घड़ी बतला भी लिया कर ढंग तै। ना, इब टेम कोनी ब्याह ब्याह, समझा? अर बतलाण आली बा आगी तेरे, उसतै बतलाया कर। तेरी माँ तो उसतै बात करती धापती है कोनी, और तू एक मिनट भी ना बतलाता। शांति, शांति, आई कोनी बे, इब 10-15 दिन पड़े हैं। कोई बात ना, तो इब तो आदत गेरेगा ना, जद जाके आगे आदत पड़ेगी। कोनी गेरनी मन्नै, बोल इब। हे भगवान, मेरा पेंडा छोड़। सुन। सही है भाई। इसके ही बतावा पड़ी, ये तो ब्याह भी कोनी होया मेरा। के बात सै बहू, इतना टेम लाग गया करे के कपड़े देण में? ना माँ, वो यो न्यू बोल्या, मैं रुमाली जैकेट पहरूंगा, फिर ढूंढण में टेम लाग गया। ठीक कोन्या ये लक्षण तेरे। के हो गया माँ, के बोलण लाग रही? लक्षण ने के कर दिया? अरे कपड़्यां में इतना टेम लगाया करे के? तो ढूंढ के लिकाड़े, अलमारी में धरे थे। माँ, तू के कहण लाग रही है? कम तै कम सोच समझ के तो बोल्या कर। शादी का माहौल है और काम करो भाज भाज के ना, तड़के पहले लीप पोत के ना खड़ी हो जाओ। बनाओ, हम इसी बात करण लाग रही है, बता, जा भाभी कर ले काम। कुलदीप है? उरै आ बेटा। भाई, उस विक्की तै भी कही थी, और वो ब्याह गया कि ना गया रिश्तेदारी में, ये काढ तू दिया। के करो, ठाली ना रह बाबू। अरे, उसनै चिंता कोनी क्या की भी। और वो खेत में गेहूं बुआए थे, दिहाड़ी लगा ले भाई, वो कोनी करे। ट्रैक्टर आला तै कह दे, पावल ये काढ देगा। सिरे तू मिला दिए कि मैं मिला दूंगा। बचगा के बाबू? ना बचा तो भी करां के? सब किमे दिहाड़ी पै होगा, मेरा खेती में किमे आणी जाणी है के? ते घर में जूत बजा ले बेटा। जूत क्यों बजा ले? ठाली ना, पूरे दिन घरां पड़्या रहे। कह ली, तोता की ढाल समझा लिया, उस फोन में बड़्या रहे सै न्यू टक, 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 टक। तो दबड़ कह दे। अरे मैं के कह दूं, बिगाड़ तो तन्नै राख्या सै, किमे कोन करण दे तू उसनै, हैं? ना खेत का, ना घर का, किमे कह्या कर उसनै, मैं भतेरी कहूँ सूं उसनै। न्यू तो ठीक सै बाबू, कोई बात कोनी, छोटा भाई है, जितना अपना उसको कर ले, कोई बात कोनी। लेकिन काम की दाव जब तो करना पड़ा, कौन करेगा बता, और कौन साड़ै? ओड़ मलंग हो गया, उन्नै तो किमे शर्म सै कोन्या, सारे काम तेरे पै थोप दे सै, क्यूं करेगा भाई फिर काम वो? कोई नहीं, ब्याह हो जाए है, बेरा पाट जाए उसनै भी, आ जाए उसका। जब तो तू करेगा ना बेटा आगे काम, वो कोन करे। मैं बताण ला रहा, ये ब्याह पाछै बन्नो आ जाए, फिर ना करियो, फिर मैं देखूंगा। कर लेगा तो, और उसको पूछ लिए दिया तो ठीक सै ना बेटा, तू जा आ। हाँ, ओकड़े दे गया होता, बूझण जूत कोनी उसतै, बेरा मन्नै। अरे एक बात और कहूँ सूं, वो बाजा करो, डीजे करो, थारी पसंद का कर लियो भाई, ना फिर मन्नै धाम रोले करोगे, बाबू तन्नै के कर दिया, ठीक सै? और के? डीजे आओगा ही, बाजा जमाना हाँ, तो ठीक कहूँ सूं भाई, फिर न्यू कह दे म्हारे खातर बाजा कर दिया, डीजे पर नाचां, नाच लियो भाई थारा, के करोगे तम? और के? अरे क्यों बट्टा लुआवै है? के कह बाबू तन्नै बेरा? तो मन्नै के कह दी बाबू तै भाई? कह दी न्यू, काम का हाथ कोन लांदा किमे। भाई देखो, मेरे ब्याह तेरा सै क मेरा सै, पहले न्यू बता। ब्याह तो मेरा ही सै। फिर? अरे कार्ड कूड बांट ले, किमे हल्का फुल्का काम हो तो कर ले। उठे जाऊँ हूँ बेबे के, और के करूँ भाई? बाबू न्यू बोल्या किराया दियाइए उन्नै, और कार्ड देकर बटेऊ नै भी कहे कि दे वो फिर उलाहना देवै बाद में। हाँ तो जा आ, किमे कार्ड हो ना बाहर भीतर के, राम पड़ते हो दे दिए अपने, कदे फिर जाना पड़े स्पेशल। ठीक सै? इब करिए। हाँ, बस, मैं करे जी, इब करिए हूँ। कुलदीप, आड़ै बेटा। हाँ माँ। बेटा, तन्नै एक बात बताऊं? हाँ माँ। मन्नै किमे है ना, बहू के लक्षण कामल ना लागते। के बात? देवर भाभी बेरा कोनी के बतलाई जा, एक एक घंटा विक्की और प्रिया। के बतलावैं थे, हंसी मजाक कर दे माँ, तू भी किसी बात करे, लक्षण ठीक कोन लागते। वो कित जाए बतलाना बता, बाहर जाए बतलाना। ए बावली माँ तू भी। मैं उड़े खेतां में लाग्या रहूं, ताड़े फैशन कोनी पूरे होंदे तेरे। फैशन ने मन्ने के कर लिया इसा? तो टूट के पड़ जाए शीशा यो। वो बताने की जरूरत ना है, मन्ने बेरा है, मैं हूँ इतनी सुथरी। यो वहम तो सबका यो है, कोई ना, तन्ने पाल दिया, कोई दिक्कत कोनी। माँ के कह? के कह दिया माँ ने? कह थी के, तन्ने कोनी बेरा? बोली, विक्की रे प्रिया दोनों कमरे में बड़े रहे, के घंटा बात करे जा, के बतलावती सी? फेर के हो गया? माँ तो बतलांदी कोनी मेरी गैल, उसने तो बस वा छोटनी दिखे है, उसके अलावा किम्मे ना दिखे है। और थमने तो खेतां तै अर घर तै फुर्सत ए कोनी, तो किससे गैल तो बतलाऊं? बतलांदे तो ठीक सै, बट्टा ना लवा दिए कदे। माँ तो न्यू कही मन्ने, हंसी मजाक करे जा, कोई बात कोनी, देवर भाभी हैं। के मतलब है थारा कहण का? नू तो बताओ। कहण का मतलब के है यार, बाहर बैठ के बतलाओ, बतलाना तो कमरे में के मतलब है? ना, फिर बाहर आंगण में बैठी रहूं के, चौक में बैठ के बतलाऊं के? के दिक्कत है? दिक्कत क्यों कोनी? बाहर बैठ जाऊं तो ऊं कह दे माँ, अक चलत्तर ठीक कोनी, आंगण के बीच में बैठ के बतलाओ सै, कमरे भीतर बतला ल्यूं तो ऊं बट्टा लागे। जाऊं कित, नू बता द्यो। घणी स्याणी ना बणा, सुण भी ले किसे की। थम ना सुख शांति तै ब्याह सलट जाण द्यो, ब्याह का घर में कलेश ना करो। अच्छा, कलेश भी मैं करूं? ठीक, कोई बात ना। ठीक सै, इब नू बताओ किमे काम आए थे, नू ए छो तारण आए थे? के काम होता, के काम तू पार तारेगी? ना, पार तो इब वा तारेगी, थमने भी बेरा पट जाएगा, थारी माँ ने भी बेरा पट जाएगा। परे नै हो ले नै, बांगी बांगी देखे है। तू है ना, किसा दिन खुद भी पिटेगा और मन्ने भी पिटवाओगा, बस। इब यो काम बच रहा है। पै, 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 पै करे जा, थोड़ी बहुत देर प्यार तै बतला लिया कर। एक तो थोड़ा अलग ही बोल ले, तेरी माँ ने भी डाउट हो रहा है अपने ऊपर, और उसने तेरे भाई तै कह दी, वो भी बेरा ना के के कहवै था आज। के कह दी? मेरे बट्टा ना लवा दिए, के थम एक एक घंटा बतलाए जाओ। तू है ना, मेरे तै दूरी बना के रख ले, उसमें तेरा भी फायदा है, अर मेरा तो तेरे तै घणा फायदा है। किमे घणी कोनी बोलण लागी? मेरे कानी टुकर टुकर ना देखे, ठीक कहूँ मैं। सही है, इब तो कहवेगी ठीक, बढ़िया है। जब कोनी दिखे इतने, जब तो तेरे बिना मैं रह कोनी सकती, ये हर वो हर। मेरी बात सुन, इतनी फालतू बात तो करे ना, समझा? पहले की बात किमे और थी, इब की बात बहुत अलग है। के किमे और थी, के अलग है भाई? मेरे तै ना घणा डिटेल में तो समझाया ना जा, शॉर्टकट में ही समझ ले, बस तू मेरे तै दूरी बना के रख। जा लिया टाइम दूरी बनाने का, इब कोनी बना दूरी दारी। हाँ जी, आ जाओ, जा, आ जाओ भाई, बैठ करा तू वो काम। तो कर दूंगा काम है, थोड़ी बहुत देर शांति तै बैठ भी जाण दिया कर भाभी। पीछे पड़ी रहे हैं, नू नी भाई, थोड़ी बहुत देर शांति तै बैठ जाण दो, बेरा नी के भाभी भी। हाँ, हाँ, बैठ जाओ, के दिक्कत है? काम तो मैं आपे कर लूंगा, तुम बैठे रहो, के दिक्कत है? इसी बात क्यों करो जी? और मैं तो इसने काम की ए कहूँ थी। रोज दिन कई दिन धरता है, बाहर ना बैठ के बतला सको हो, कमरे में न्यारी बात हो है। जी, मैं तो पहले तै बैठी थी उरे, यो आया था बाद में, अर मन्ने कही भी थी इसतै कि तेरा भाई रोले करे था, चाल बाहर बैठ के बतला लेंगे, पर यो भी एक नंबर का जिद्दी है, माने थोड़ी है किसे की। ठीक सै भाभी, ले मैं जाऊँ बाहर ने। सच्ची, मन्ने ना बुलाया है जानबूझ के, यो खुद तै आया था। मैं तो अपना काम करूँ थी और आगे तै ध्यान रखूंगी इस चीज का। ध्यान रखां दी बातें कोनी, वहाँ शर्म बाज रही तेरी। कई बार कह ल्यो, मारूंगा रैपटा फिर तो, नू कहेगी शक करा है, फलाना करा है। तो फिर भीतर भी तो तरीका तै ही बैठे थे, हमने इसा के गलत कर दिया? रहण दे तेरी काली। हेलो। सारा दिन इसका ही लागी रहेगी कि और काम भी करेगी? तो काम तो करना पड़ेगा। काम तो करना पड़ेगा थोड़ा बहुत, मेरा ख्याल भी कर लिया कर। बोलेगी भी किमे, पहले तो बहुत चपर चपर करया करती, इब तेरी आवाज़ कोनी लिकड़ती। फोन की अलग बात थी और इब ना मन्ने शर्म आवे। शर्म आने के मैं तेरा जेठ लागू हूँ? अरे ब्याह के ल्या रहा हूँ, मेरे ते भी शर्माओगी? थोड़ा टाइम लगेगा मन्ने, इबे मैं नई नई हूँ तो शर्म तो आवे ही है, थोड़ा टाइम दो मन्ने। क्यां का टाइम दूं तन्ने मैं इबे? घर में आगी, शर्म के होती, काम करे जा अपना आराम तै बस। तो काम तो सारा मैं करने लग रही हूँ। अरे काम के गैल गैल आदमी का भी ध्यान रखना जरूरी होया करे, एक काम ही जरूरी कोनी होया करे। चलो, समझ गई? ठीक है, धीरे धीरे हो जाएगा सब। अच्छा, दूसरी चीज ध्यान राखिए थोड़ा सा, हर चीज का बता दूं तन्ने। एक तो माँ बाबू का ध्यान राखिए, उलाहने वाला काम ना करवा दिए, कदे बाबू की टाइम पर रोटी नहीं बनाओ, माँ की नहीं बनाओ है। ठीक है जी। और वो भाभी अकेली दुखी होई रहे। ज्यूकर आप कहोगे न्यू ए कर लूँगी मैं तो। हाँ, तो बस तो सारी चीज, और भाई का ध्यान राखिए थोड़ा। ठीक। टाइम पे भाभी नहीं हो ना घर ने, किते बाजार बजूर में खेत खात में जा रही हो उरे ने, प्लाट प्लूटा का तो थोड़ा तन्ने करना सारा काम, ठीक है ना? ठीक है जी। एक बार ये भी झाड़ू पूरी कर दो। झाड़ू पूरी कर कर भीतर आ जाइए। ठीक। के बात है? तू बावला हो रहा है के? छोड़। बावला के हो था? के है यो, मैं के देखण लाग रही हूँ? के देखे, जो दिखे वो देखण लाग रही है, हाथ पकड़ रखा था, जाओ थी पड़ जाती भाई। हाँ, स्लिप हो गया था मेरा पैर उरे। के देखण लाग रही हूँ मैं? आप मेरे हस्बैंड हो या इसके हो, जो हाथ पकड़े डोलण लाग रहे हो? के बात है, इब लिखवा के दूं के या बात भी तेरा खसम सूं? तन्ने ब्याह कर लिया, तेरा ही सूं, या तो भाभी लाग गया, शर्म क्यों कर ली, के बोलण लाग रही है? फिर देखण के लग रही हूँ मैं, यो के होण लग रहा है घर में? इसा के देख लिया तन्ने? तू तो बीच में मत बोल, ठीक है? हमारी हस्बैंड वाइफ की बात है, हम अपना आप सुलट लेंगे, ठीक है? सुन, आराम तै बात कर ले भाभी से। तो फिर तरीका के है, यो होण के लग रहा है घर में, मेरे समझ नहीं आ रही। अरे के होता, तै पड़ती हो, तेरा हाथ पकड़ ले कोई सा, फिर के हो जाएगा? ये तो मैं भी देखण लग रही थी, उरे तो मैं थी, किते नहीं गिरे ये तो। हाथ पकड़े जद देख्या होगा तन्ने, उस तै पहले के होया वो ना बेरा। अरे भाभी जा, तू काम कर ले, छोड़ इसने। अरे जा, काम का हाथ लगवा ले, अरे फालतू बात नहीं होनी चाहिए। सृष्टि, जो तू अपना दिमाग चलाण लाग रही है ना, इसने थोड़ा कम कर ले, घर बस्या रहेगा। जितना दिमाग आप में है ना, उतना मेरे में भी है, ठीक है? तो ये फालतू दिमाग चलाण की जरूरत कोनी। शादी ते पहले की बात और थी और ईब की बात और है। ईब वो मेरे हस्बैंड है, शादी ते पहले जो था सारा खत्म करो। तू के बोलण लाग रही है? सही बोलण लग रही हूँ मैं, जो देखण लग रही हूँ वही तो बोलण लग रही हूँ। राई का पहाड़ बनाने की जरूरत ना है, समझी? मेरे तो समझाण की जरूरत ना है, मन्ने दिखण लग रहा है के है और के ना है, ठीक है? तू तो जितनी शक्ल तै भोली दिखे ना, उतनी है कोनी। जो सोचना है सोच, लेकिन जो मैं देखण लग रही हूँ वो सही देखण लग रही हूँ, जो मैंने सोचा है वो भी गलत कोन सोचा। तेरे दिमाग में जो गंदगी बड़ रही है ना, इसने बाहर काढ दे, फायदे में रहेगी। जो देखूंगी वही तो बोलूंगी। गंदगी तो मन्ने दिखण लग रही घर में के चाल रही है, ठीक है? तो मेरे ते समझाण की जरूरत कोनी। मेरी बात सुन, जो बात तू बोलण लाग रही है ना, ये अगर माँ बाबू ने बेरा पट गया तो तेरे समझ में भी नहीं आओगी, वा कहानी हो जाएगी घर में। माँ बापू ने भी सब देख्या होगा, ठीक है? वो पहले इसी घर में रहा करते, किते बाहर ना रहा करते, और ज्यादा हाथापाई उतरण की जरूरत ना है। अच्छा, तो माँ तो तेरे तै खूब बतलाया करती, आज तक बताया भी होगा किमे? फिर के बता दी? मेरे तै ना सफाई देने की ज्यादा जरूरत कोनी, ठीक है? यो पहली और आखिरी बार है, समझ जाओगी तो ठीक रहोगी, नहीं जो भी घर में होगा ना, उसकी जिम्मेदार तू होगी, ठीक है? और एक बात और, हाँ, मेरे खसम ते ना दूर रहिए, ना तो तने मैं देख लूंगी। के ना तू के घर में तोप चलावेगी? छोटनी बहू काम ठीक करती होगी अब तो। काम तो ठीक करा है, फिर यो विक्की है ना, यो उस बहू की गैल, बड़ली की गैल है ना, यो घणा पीछे पीछे हांडी जावे सै। घणी टेंशन नहीं करया कर, देवर भाभी नू ही बतला लिया कर। न्यू शर्म खुल्या करे, अर फिर घर में रोला न्यू होवे है, और छोटी बहू के सोचेगी? पे विक्की के गलत थोड़ी सै सोचेगी। गलत ना है, या सोच जिसकी छोटी हो है ना, वा घर में राड़ मचा दिया करे। अरे हमने म्हारे बालकां तै तन्ने बेरा संस्कार गलत कोन दे रखे, अच्छे बालक सैं। युवा भीतर तै लिकड़ी ना, जो छोटी बहू का ध्यान पड़ गया, न्यू बोली के कर रहा है, ये बात बढ़िया करा हूँ। अरे मैं तन्ने कहूँ, सारा काम तू ना करिए आगे आगे, कदे फेर नू कह देगी ये माँ बन गई। टेम बहुत खराब तन्ने बेरा है, आप कर लेंगी, दो बहू सैं घर में, ठीक है? कोई बात ना, थोड़ा बहुत मैं हाथ पल्ला भी लगा दूंगी तो के मेरे हाथ गेसा हैं। मैं तो कहूँ सूं ना, फिर मेरे आगे रोगी, ये वा कोन करदी, वा कोन करदी, सारा धंधा मन्ने फूकना पड़ा है। देखी जाएगी, वा भी संभाल लेंगे। और वो विक्की तो कही थी, खाद छिड़क के आओगा कि वहां मैं गया कि नहीं गया है? कही थी उस तै, गया होगा। और विक्की नहीं जागा तो फिर मन्ने कुलदीप ने जाना पड़ेगा। मैं बाल्टी में घाल दूंगा, कुलदीप खेत में छिड़क देगा, और के करां तो। दो दो बहू सैं और अपने आप कर लेंगे। तू ना जाया कर घणा, अपना घर ना रह, तेरी उम्र सही आ। अरे नू सै थोड़ा डिगा दूं, ये खाट में बैठ गया तो गोड्डे भी जाम हो जाएंगे। इन्ने लोभ पड़ जाएगा, ये बैठ जाएंगे घर में और तू हांडी जाइए। ये नू सै ना करदा आदमी थोड़ा दो टूक कर ले, बालकां का मन राजी हो जाए, नू हो जाए भाई बाबू भी भाई खेत में आज गेली, और तो किमी ना। देख ले कदे बाद में बेरा लावे फिर। किमी ना करे, और मैं उसने पूछूं कुलदीप ने, ठीक सै? ठीक सै। और तू कह थी सत्संग में जाएंगे, रामपाल का जाया, ईब तो टाइम लग जाएगा तेरा। तो ना मेरी बड़ी चिंता रहा सै। और किमी बात कोन्या। ठीक सै, चली जाऊंगी, हैं? जेठ जी, मन्ने आप तै कुछ बात करनी थी। हाँ, बताओ। बात न्यू है जेठ जी, मन्ने प्रिया और विक्की के बीच में कुछ ठीक ना लगता। डाउट तो मन्ने भी है, लेकिन के करां, समझा ली एक दो बार तो। कल भी वो हाथ पकड़े खड़े थे उनका। तन्ने कही नहीं खींच दे यार? फिर कही तो मैंने उनते थी, समझा तो दी, बाकी देखो वो के चाहवे हैं। एक काम करिए। ठीक है जेठ जी। के हो रहा है यो? के है यो सब? बोलते कोनी? के है? किस तरह मुंह में मुंह दिया बैठे थे? मैं कड़े मुंह दे रहा था, किमे बात बताओ थी। अच्छा, इसने बात करण थामे मिले के? थारा नाता के है, बेरा है के थमने? शर्म आनी चाहिए थोड़ी बहुत। क्यों? विक्की आड़े बैठा रहा था जब कित गया नाता? अच्छा, विक्की ने, मन्ने अर इसने बराबर ही लाओगा के इब? क्यों? क्यों? के दिक्कत होगी, बुझूं तो है। इस क्यों का ना कोई जवाब कोनी। जेठ अर बहू तो है ना, आमी शामी भी कोनी आया करें। अर थम एक बेड पे बैठे हो दोरे। तो देवर भाभी ना बैठा रहे एक बेड पे? किसने कह दी या बात? मैं कहण ला रहा। मेरी बात सुनो, अगर इस चिड़ में रह गए ना तो घर उजड़ जाएगा अर किमे हाथ में नहीं रहेगा, या बता दूं थारती। अच्छा, इब चिंता भी कर की है, इब तो कोनी चिंता हुई कदे। चार बार कही मन्ने, अब भीतर बड़ो ना बतला बैठ बैठ के। क्यों है, अपने लिछणा तो उतरो हो। अच्छा। मुंह पर शर्म राख लो थोड़ी बहुत। के लक्षण दिख तन्ने मेरे? बताण लगी तू नाते, तो नाते याद आ गए। ठीक सै, जै यही बात है ना, तो मेरे कमरे में बैठने की जरूरत कोनी। उसके धोरे जाके उसका कमरा में बतला लिया कर, मेरा भाव किम्मे कर तू। हाँ, हाँ, तो कहेगी, उसके कमरे में चला जा, फिर विक्की आ जाएगा ना अड़े। अपनी सोच ने सुधार ल्यो और इसे इल्जाम ना बाहर की दुनिया लगाया करे। थम घर के होके पीछे पड़ रहे हो। खुद वो बात आओ ना, जो न्यू लाग्या करे, इल्जाम लगने लगे। कोई बात ना, फिर बता दें। बल्ड बल्ड करता तो जावे ना, आराम तै चला जा। सही काम होने लग गए इस घर में बस। बहुत बढ़िया, ये तो बहुत बढ़िया काम कर दिया भाई। अरे कम से कम तुम तो शर्म कर लेते, भाई लागो मेरे बड़े, और तेरा जेठ लागे है। नहीं, ये भी उतना खराब लगने लगे काम। खराब क्यों था भाई, के करण लाग रहे हो तुम? अच्छा। बालकां बरगी था लिया। कल ते तू हाथ पकड़ा तेरी भाभी का, वा भी तेरी माँ बराबर है। जब कित चली गई शर्म या? सही है भाई, बहुत बढ़िया करण लाग रहे हो। अच्छा, तू करे तो। क्या हो गया? हाथ पकड़े हांडे इसका गैल गैल। के सही हो? अच्छा, मैं तो बुझ जाएगी तू। इसने हाथ पकड़ा जब कड़े थी तू? फिर यो तो देवर है, और देवर तो हंसी मजाक करे लिया करे। इब तू भी इसका बराबर होगा के? मजाक की लिमिट हो है, ठीक? देवर तो मजाक कर सके, क्यों? जेठ के क्या हो रहा है? देवर मजाक कर सके, जेठ भी कर सके, ठीक? ठीक सै, ले जाओ इन्हें, लो। क्या तेरा मेरा ब्याह करो इसका गैल फिर? तू पागल हो रहा है? तो इसके गैल लग रहा है तेरा ब्याह, इसके पाछे क्यों पड़ रहा तू? तो मन्ने क्या कर दिया इसके गैल? अच्छा। न्यू ना लो थम, बहुत होगी है। और तू भी थोड़ी बहुत शर्म लिहाज रख ले। शर्म ना, पर्दा करना चाहिए। और तू? शर्म आपने करी थी के? अरे के कर दिया इसने, बार बार इसके पीछे पड़ रही थी? बेरा ना किसने इसके दिमाग में भूसा भरा है। रे घणे हाथ चलने के? हैं? थारे क्या तो छो उठ रहा है? अच्छा। मैं तो बात इस तै कर रही हूँ ना। इस तै कर रही, तू करे तो सब किमे ठीक है। तो छो तो उठेगा ना भाभी। हाँ, ठीक है, या बात भी। अच्छा, ये दोनों ने शर्म आण लागी, जोर पड़न लग गया। शर्म भी हमने आण लागी भाई। हाँ, बाबू आ जाते हैं, अभी देख ले। अरे, के बात होगी, क्यों च्या च्या कर रहे हो? ये बात होती है, धब्बा हो रहा है जेठ के नाम पे। बहू, बहुत हो रही है, मेरा मुंह मत खुलवावे, सारे बिघन तेरे करे होड़ सै। हाँ माँ, मन्ने तो बिघन करे दिए, इतनी छूट जो दे दी। भाई जो किमे थम कर रहे हो ना, अच्छी बात कोन्या, समझ जाओ, बालक कोन्या थम। बाबू, मन्ने कोनी इसी बींदनी की जरूरत। अरे अपना सामान ठा और चल, गोली हो ले, घणे दिन हो गए। हाँ, तो फिर या भी गोली हो लेगी, या जाके इसने भी काट फिर। क्यों? क्यों? इसने क्या कर दिया? क्या कर दिया? जो या कर रही थी ना। अरे तो इसने क्या गलती कर दी भाई? मैं तो देवर लागू, मजाक चाल भी जा, जेठ कर, मतलब क्या बनाया यो? अरे मान जाओ। अच्छा, आज समझ में आ गई तेरा? जेठ का उसका नाता है, देवर भाभी का नाता समझ कोनी आता तेरा? आज तने शर्म आण लागी है या जहर दिखण लागी तने? मैं भी काट सकूं था तुमने दोनों ने करता है। इतनी बार कही इसते ही ना इसका पल्ला पड़ी ना तेरा। इसी किमे बात थी तो भाई मेरे तै कह देते एक बार तम। ये नीचा कूदी क्या कर रहा है? माफी मांग ली इससे, किमे होगी वा होगी। शर्म मार दी बात वहां के बाबू, किसी बात करे तू? अरे बालक हो तो किमे समझा दे, हमने ब्याह दिए थे दिए। बालक कोनी है, बीसी होगी गल है। अरे किमे होगी वा होगी, हैं? बेटा मांग ले माफी, किमे बात कोन्या, तेरा भाई सै बड्डा। होगी माफी, के माफी होती बाबू? अरे इसका तो शर्म सा है कोन्या, तन्ने भी तेरे लखण क्यों खराब करे बेटा? थम तो दोनों एक से हो गए भाई, मन्ने तो मेरी औलाद कहंदे आनी तो शर्म आवे है। दोनों एक से कोनी बाबू, ठीक है? इन दोनों का कल्याण खातर है ना, हमने दोनों का प्लान बना था यो, ठीक? भाई। भाई, अरे हमने न्यारे कर दे बाबू। ना भाई। ना। भाई, गलती तो मेरी है बाबू सारी, जो मैं भाभी का इतना मजाक करा करता और उस चीज ने गलत लेके जावा भाई। आगे तो इसा मजाक कदे कोनी करूँ भाई, मन्ने छोड़ के ना जाइए भाई। रो ना तो। मन्ने इतनी बार कही रे, मजाक हांसी करण की मैं बारणा कर लो। भीतर कमरे में किसने कही भाई, बैठ के ना बंद करके कमरा ना। मन्ने कोनी बेरा था दो आदमी देख के के सोचेंगे? तो भाई, आप तो घर नहीं थे। ले बीबी का अक्ल लागी भाई, ठीक सै भाई। छोटा भाई सै, माफ कर दे भाई। रो ना। तो छोटा माँ, मन्ने किमे कही हाथ दिसता है? कोई बात कोई नहीं बेटा। कोई बात ना, रो ना। मन्ने भी माफ कर दो। माफ कर दो। मैं घणी छूट दे दी थी। के कहूँ तन्ने तो, जब तो तेरे समझ में आई कोनी। चल कोई बात ना, ये भी हंसी खुशी रहो, इन चीज़ों ना समझो, फर्क हो ना जो एक लिमिट में हो हर चीज़। ठीक है भाई, माँ अपना समझ में आ गई, उन्हें भी समझा दो। वीडियो देखने वाले सभी दर्शकों को डीसी हरियाणवी फिल्म की तरफ से राम राम। राम राम। वीडियो देख लिया आपने, आजकल ये चल रहा है समाज में, एक भाई लोग अपनी लिमिट ख़त्म कर दे हैं। भाभी है, देवर है, जेठ है, चाहे कोई भी हांसी मजाक करे हैं, वो हांसी मजाक फिर हकीकत में बदल जाए। तो हांसी मजाक इतना हो है भाई, मुंह तै बोल दिया, ये नहीं अगले कमरे में बड़ गए, अगले बेड पर चढ़ के बैठ गए, ये सब गलत है। तो मेरा कहना मतलब यो है, अपना जो अदब है उसमें तरीका तै रहो समाज में, और अपना समाज ने सुरक्षित रखो, अपना परिवार ने अच्छी ढाल चलाओ। और आंटी की राम राम जरूर ले लियो, आंटी ने इतने हाथ जोड़े रखे हैं। हाँ, चैनल सब्सक्राइब कर दियो और शेयर कर दो, लाइक कर दो। जय हरियाणा, जय हरियाणवी।